देखो। जागेगी भाई, जागेगी। नारी शक्ति जागेगी। जागेगी। अब समाज बदल गे हे। समाज के दकियानूसी सोच ला बदल के महिला मन ह घर के चार दीवारी से निकल के पुरुष मन से कंधे से कंधा मिला के चलत हे, साथे साथ अपन सपना ला साकार करत हे। आज हमन ह एक अइसने महिला के कहानी ला आप मन के सामने लावत हन, जेन ह समाज में बदलाव के खातिर लाखों करोड़ों महिला मन बर महिला सशक्तिकरण के एक मिसाल बन गे। बालोद जिला के रहवइया शमशाद बेगम के, जेन ह गांव-गांव म महिला समूह बना के हजारों महिला ला जिनगी के मुख्य धारा म जोड़ दिस। इही काम के बदौलत ओला साल 2012 म पद्मश्री सम्मान दे गिस। आज वो ह अपन महिला शक्ति के दम म गांव के गली से लेके शहर के चौक चौराहा तक महिला कमांडो तैयार करके नशा मुक्ति के अलख जगावत हे। महिला कमांडो। बालोद जिला म गौरव अउ सामाजिक कुरीति ला दूर करे के बीड़ा उठइया अउ कोई नहीं, बल्कि एखर नींव शमशाद बेगम ह रखे रिहिस, जेकर तारीफ प्रदेश के मुखिया डॉक्टर रमन सिंह ह घलो करथे। हाथ म लाठी, टॉर्च अउ मुंह म सीटी बजावत महिला मन के टोली जब गांव शहर के गली से गुजरथे, तब लागथे कि जइसे हाँ, हमर देश बदलत हे, नारी के उत्थान होत हे अउ जननी सबला हो गे हे। बालोद के चौक चौराहा म गश्त करत ये महिला कमांडो आज नशा माफिया व जुआ सट्टा खेलइया मन बर खौफ के पर्याय बन गे हे। लगभग 100 महिला मन के टीम बना के ए समूह के शुरुआत करे गे रिहिस, जेहा आज जिला भर में लगभग 11,000 महिला कमांडो के टीम बन गे हे। साथे साथ दुर्ग जिला म 6,000, धमतरी म 3,000 अउ राजनांदगांव म 600 महिला कमांडो बन गे हे। रात के अंधियारी म ये महिला कमांडो दस्ता गली-गली घूम के नशापान, गाली-गलौज करइया व जुआ सट्टा खेलइया मन के क्लास लेथे। वहीं नशा मुक्ति, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, स्वच्छ अभियान के आवाज बुलंद करत हे। एकरे चलते आज बालोद जिला सहित आसपास के जिला म अवैध शराब बिक्री म भारी कमी आए हे। हमारी स्व सहायता समूह की महिलाओं से हम लगातार मिलते रहते थे और समूह की बहनों ने अपनी जो पीड़ा थी, अपना जो दर्द है, हमको बताती थी। वो बताती थी कि हमारे छोटे-छोटे बच्चे भी नशे की गर्त में जा रहे हैं, तो हम उनको कैसे सुधारें। तो हम लोगों ने कहा कि क्यों ना ऐसा किया जाए कि हमारे समूह की बहनें हैं, मितानिन हैं, गांव की जो जागरूक पंच सरपंच हैं, ऐसी महिलाओं की एक टीम बनाई जाए। और गांव-गांव में हम लोगों ने 2006 से हम लोगों ने महिला कमांडो की शुरुआत की और गांव-गांव में ऐसी टीम तैयार की जो गांव की सुरक्षा के लिए रात को डंडा लेके, टार्च लेके गांव में भ्रमण करने लगी, गांव की छोटी-छोटी समस्याओं को सुलझाने लगी। महिला कमांडो बनने से आज बालोद जिले में 23% शराब की बिक्री में भी कमी आई है, 20% अपराधों में भी कमी आई है और पुलिस विभाग का इनको पूरा सहयोग मिल रहा है। और महिला कमांडो नशा मुक्ति के साथ-साथ शासन की सारी योजनाओं को लोगों तक पहुंचा रही है। अब बात शमशाद बेगम के जिंदगी के। बालोद जिला के 54 वर्षीय पद्मश्री सम्मान से सम्मानित शमशाद बेगम के, जेन ह 1990 में अपन सामाजिक दायित्व के शुरुआत मोहल्ला के महिला मन के मंडली बना के करिस। छह बहिनी अउ दू भाई वाले ओखर परिवार के माली दशा ह तब काफी कमजोर रिहिस। माँ स्वर्गीय आमना बेगम ह अपन परिवार के पेट पाले बर अपन जेवर ला तको बेच दिस व दूसर मन के कपड़ा सील के अपन लइका मन ला पढ़ाइस लिखाइस। शमशाद बेगम के मुताबिक ओ दिन म मुस्लिम समाज के बेटी मन ला ज्यादा पढ़ाई लिखाई नइ कराए जाए। एकर पीड़ा आज भी ओखर मन में बने हुए हे। 11वीं कक्षा पढ़े के बाद शमशाद बेगम ह अपन इही पीड़ा ला हथियार बना के साक्षरता के अलख जगाए के ठानिस। महिला मंडल से जुड़ के महिला मन ला पढ़ाए लिखाए के काम म लग गे। इही दौरान महिला बाल विकास विभाग अउ शिक्षा विभाग के कार्यक्रम में ओह हिस्सा लेत रिहिस। शमशाद बेगम के ललक ला देख के ओखर पड़ोसी संतोष शर्मा, जेन ह साक्षरता अभियान के संयोजक रिहिस, ओह साक्षरता अभियान के महिला संयोजक के रूप म काम करे बर प्रेरित करिस। ए बात ला बिना समय गंवाए शमशाद बेगम ह हाँ कर दिस। बालोद के जिला बने से पहिली पुराना जिला दुर्ग म साक्षरता अभियान के प्रारंभ होइस, जेमा स्वयंसेवी कार्यकर्ता के रूप म ब्लॉक स्तरीय महिला उप संयोजक के पद म शमशाद बेगम ह काम शुरू करिस। शमशाद बेगम के कहना हे कि कुंठित मानसिकता वाले लोगन मन के बीच एक महिला होए के नाते ओकर जीवन काफी संघर्ष में बीते हे। सुबह 10 बजे घर से निकले के बाद रात 10-11 बजे वापसी ह घर वाला मन ला परेशान कर देथे। वहीं बाहरी मनखे मन के टीका टिप्पणी के घलो सामना करे बर पड़थे। कभी-कभी तो लागथे कि जइसे मैं ह गलत रास्ता म आ गेंव, लेकिन ये सब के बावजूद मन के कोई कोना म समाज के सेवा बर एक जुनून जिंदा रिहिस। 2 साल के बेटी अउ 4 साल के बेटा ला छोड़ के शमशाद बेगम ह अशिक्षित महिला पुरुष ला गांव-गांव घूम के पढ़ाए। दिक्कत तो अब्बड़ रिहिस, लेकिन जइसे तइसे लोगन मन ह ओखर बात ला समझ के पढ़े लिखे बर राजी हो जाए। मैं तो अकेले चली थी, लेकिन मेरे साथ सारे लोग जुड़ते गए, चाहे वो अधिकारी हो, कर्मचारी हो, मेरे समूह की बहनें हो, महिला कमांडो हो, इन सभी का सहयोग और उससे बढ़कर मेरे परिवार का सहयोग, इन सब का सहयोग मुझे मिलता गया और मेरा जो संकल्प है वो और गहराता गया और उसी संकल्प को लेके मैं आगे बढ़ती गई और इन सभी के सहयोग से मुझे जितने भी सम्मान मिले हैं, शायद इन सभी के सहयोग से, आशीर्वाद से मुझे मिला है। और ये मेरा सम्मान नहीं है, मेरे साथ जुड़े हुए सभी जितने भी सहयोगी हैं, चाहे वह प्रत्यक्ष रूप से जुड़े हों या अप्रत्यक्ष रूप से जुड़े हों, ये उन सब का सम्मान है। ये सम्मान मैं उनको समर्पित करती हूँ। साक्षरता के काम के बाद शमशाद बेगम ह महिला मन के समूह बनाइस अउ महिला दीदी बैंक के साथे साथ पुरुष मन बर भैया बैंक बना के लोगन मन ला पइसा के बचत करे के दिशा में प्रेरित करिस। आज ओखर इही प्रेरणा के दम में 3000 महिला समूह बन गे हे। बचत 2.5 करोड़ तक। हर साल 10 से 15 व्यवसाय के लिए ऋण उपलब्ध कराए जात हे। समूह के महिला मन घलो आज शमशाद बेगम के तारीफ करे बर नइ चुके। खेती किसानी करत रहेन, सब किसानी ने, अउ शमशाद बेगम मैडम से जब से जुड़े हन तब से वही हमला मार्गदर्शन बताए हे। ओकरे हिसाब से हमन लोन ले हन, लोन लेके अपन खुद के पैसा इकट्ठा करके ये का कथे, टेंट हाउस खोले हन, उही ल हमन किराया म देथन। अउ सब बहिनी मन ह का कथे, एक ही सहयोग में चलत हन, उही ल किराया म देथन, अउ उही पैसा से, बाहर से पैसा लेते ते नी ले, उही पैसा सब बहिनी मन उपयोग करत हे, अउ उही ल जमा कर करके आगे बढ़त जात हे। जिला के महिला मन आज पुरुष मन से मिलके अपन घर चलाए म मदद करत हे, वहीं गरीब असहाय लोगन मन ह घलो ए कोशिश ले मदद पात हे। समाज के महिला शक्ति आज प्रदेश भर के महिला मन के सबला होए के पर्याय बन गे हे। शमशाद बेगम ह मानथे कि महिला शक्ति के साक्षरता म जादा धियान दे के जरूरत हे, काबर कि महिला पढ़ही त माइका व ससुराल दूनों पक्ष साक्षर होही। महिलाएं अपने आप को कमज़ोर ना समझें। यदि वो संकल्प कर लेती हैं तो उसको अंजाम तक पहुंचाने में जो भी दिक्कतें आएं, उसको पार करते हुए जो आगे बढ़ गई, वही नारी शक्ति है, वही महिला सशक्तिकरण है। महिला कमांडो जिंदाबाद। महिला कमांडो ने ठाना है, महिला कमांडो। जय जोहार बर बालोद ले किशोर साहू अउ मनमोहन निर्मलकर के रिपोर्ट।